पहले तो अपन रहलू अपन कहलू कैसे पराई भइलू ना पहिले तो अपन कहलू कैसे पराई भइलू ना पियावा के पके अपना यारवा के जियते मुआई गइलू ना अरे डोली में बैठते आज डोलिया में बैठ गली तब तो हमारा के बोलत रही तबे तोर फोनो आवत रहे हम दौरा में डेक डालत तई फिंगर फोन ए भाई हमको शुभकामना देवे खातिर फोन कइले रहे क्षमा मांगे खातिर फोन कइले रहे जब ससुरा पहुंच गनी तब फोन करत तड़न हां आवे खातिर पहले ना आवे के छै का नाम हंसा दे रहे जा से कहल संभाल हम तो यह कहब अरे हमारा खातिर ना उनकरा खातिर ना हमारा खातिर अच्छा अभी हमरा भरोसा रहे कि तू 4 बजे आइबा लेकिन नहीं बोले ना कहां से आज रुपया चिन्ह तो का करब रुपया समाज 2-4-5 लाख दी तब बहुत कर्जा भरल बा जब कहले रहल वादा कइले रहल कि लाज बुक कर द पैसा बा लाज बाकी का बारे हां बाकी बा हम कहले बनी कि गोलू राजा जब पैसा दिहन तबे लाज के पैसा दियाई लाज का कहला अच्छा जो माफ करा दे माफ कर दे नाव धली है अरे बाप रे बाप छोटे सरकार के नाव धली है माफ हो जाए कि डोली में बैठते हां छोटे सरकार मौके पर धोखा देता छोटे सरकार अरे नाव धर देना कि गोलू राजा समझ लिया माफ हो जाए जो कि खुश रह लोग दोनों जाने ये अच्छा काम बा शुभम के और ऋतु के हमनी के शुभकामना देवे के चाहिए ताली बजा के दोनों जोड़ी के शुभकामना दी ये तो कलाकारी में चलत रही आ झूठ ना देखो बड़ी हमारा इच्छा रहे हम माफी भी नाम ऐसे कि देखो हमारा प्रोग्राम 10 महीना पहले जे कर बुक बा तू हमारे के छोड़ी सरकार 10 महीना पहले जे कर हम प्रोग्राम लिखले बाली तो कर प्रतिष्ठा जुड़ जाला जे हमारे के बुलावेला सही हमर तयाजू एगो भगनी के बियाह बा तब वो हम जेपी चाचा खाती आई गए अभी हो तारूरा पता कली पियरो गांव में तब वो हम आई माने सन कई गो नेवता छूट गइल बा हम अपना भगनी के खुद बियाह में लिखी गइली मिली घोटा अपना बियाह में पहुंच जीबो भाई बियाह है ना करो हम बारात में पहुंचो चलो बियाह में कहबा कि रुकी जा 2 घंटा गा के तावत नहीं हम तिलकवा में तिलकवा हां हम जानत नहीं जब अपना भतीज के बर्थडे में छोड़ के पहले प्रोग्राम करे गई रहे ये दुनिया के सौभाग्य ये दुनिया के सौभाग्य